बीमारी धोले बा 12 गो हमारा नइखे जांगर करे भर तू चल जा अपना गांव में चल जाइब गांव में हां चल जाइब गांव में। तोर बाप काहे खातिर बियाह शादी कइला बियाह शादी खातिर कइले बा भर गांव के तेल लगावत रही है भर गांव हिया भर गांव। हे भगवान जी ऐसन बेटा बेटी कोई के मन दिया दू गो बेटा जामल बसन लेकिन कौनो सुख सवारत नहीं खे पतोही वही लायक के बेटा वही लायक के एगो बूढ़ पुरानिया घर में ओकर त जाए दो तनी खिया देनी समय से पिया देनी लेकिन कौनो के चिंता नहीं करे बड़की बड़की अरे तनी लिया तेलावा कपड़ा दबा दे सुना तड़े का चिल्ला तर बैठल बैठल कथी कपड़ा दबा दे का कर तू नौकरी कर तू की कपड़ा दबा दे कैसे बोले लू सर कैसे बोली घी लगा के तरह के बोली मैंने बताओ कपार दुखाता एक सुबह के गोरनी घास गड़ के लेनी और वही घर ले कपार दुखाता लेकिन तो कहारा ले कौ सुखारी पे बुढ़िया नहीं खी घासो काटतई घरों के काम करतरी भैंसों के देखतरी आ तू तोल घास ले तो तार कपर बथी हो जाता तो मर नहीं खु जात तार महुआ तो नहीं खावत ठीक है कहते साजी तो मरती तो मर जाती तो तू मर जा जाने मुंह करखी लगा जाने डूब धस दे धान में मार पानी बाटे जा चिल्लात रहतई बैठ के बोल ला तोहरो दूगो जामल बसन तोहरो के बोलिए सा जाना तो लेके करनी कइले बनी आई के हमरा के दुगो जामल बस बोले से हम माथा मत खराब करो ठीक ना हमरा से बोलिए ना तो करे के बता कर खा अपने से हे भगवान ऐसन मत द जिंदगी केहू के तो 4 गो बात बोल आई कैलस न धैलस कितना बोल के चल गई खैला बिन मुहाल बेल बनी बेटे न कुल कर दिन रात हाथ दुखात रहता काम करत कहत नहीं कि एगो नाम चमेल लगा दी जाओ एगो तनी हथवा दबा देबो वो नहीं खे सुनात आ कपार एही तरह बथत दिन भर करकराट करत। अरे दादा का परपरात रहलू हो तू पच तार मुंह ना दुखाला कहाँ बिया माई हो खाना खैले या तो माई भूखे बड़ी हाँ खाना बनत तो उनकरे के ना दिया था खाए के ई आदमी तो एक टाइम के खइले बा वो तो 4 हाली दिन भर में खा के पहला ठो गइल बड़ी ई आदमी तो मोटा तो नहीं खे। हाँ 4 हाली अपने खा त माई के कहत 4 हाली खाती है लेकिन खात स्प्रिंग लेखा आदमी दौड़त रहता ई आदमी आ उ खा के माई के बारे में से बोलत रू तुम बताओ जे जैसन रहेला ना वैसन गुण गावाला ठीक बा। देखो मेरारू लेखा रह अगर मरद पाजत नहीं थी बोलबू न तो दिक्कत हो जाई का कर लेबो जानलू माई के बारे में से मत बोलो हम भाग के बनी कि सह जाइम काहे ना अभी मार के बतावे लागम जानलू तनी मारो हमरा के तनी मारो हाथवा में दही ने खा जामल चपेट से न मारम कहां बिया माई बताओ काहे ने उलड़ गइल बिया तार माई लेके भाग गइल बिया कतना गरमाई बिया रही तो बतावे के पड़ी बिजन तनी बनेगा हमरा के बारे में। ओरे और हम कहे आंख न खन धले भगवान आंख गेलू हो ठीक बा का जा ये ले देखो ने कवर बोलू ढेरे कहो ऐसे बोलते छे रे बताओ ना माई के बारे में से हमरा बोल दे रे तू तोरा इतना आज दादा आज रे बतिया दिन भर कर हट कइले रहती माई चटत रहती या बेटा अपने के कपार चटत रहत रहन आओ तर नतियो हमारा ले पूछे खाती आंख नहीं खेंग कर आलू हटे भटर ले ले बड़ा बीत भर के बाड़ा अपने नहीं देखे के। अरे फूलमतिया बुझा तक कि दिन रात दिमागे खराब कर रहत रे माथा में इनकर थैले बाटे रोगिया गइल बाड़ी रोगिया के रोगिया गइल बा रे माइया ना और के अब तोर माई ने के रोगिया आइल हमार माई का खातिर हमारा माई सब को करम कइले बिया हां आय तोहनी के खानदाने हो झगड़ा करे वाला हमर खानदान पर ना चले धाका कुर्सी पर अभी ढकेल दे हम काहे ना जान जाई तोही भइल उड़बा हमर होए खानदान पर जाई त बैठल बाप रे बाप तन से घास का काट के लिया देली मार का पार दुखाता तो गोड़ दुखाता बीमारी धोले बा 12 गो हमारा नइखे जांगर करे भर तू चल जा अपना गांव में चल जाइब गांव में हां चल जाइब गांव तोर बाप काहे खातिर बियाह शादी कइला बियाह शादी खातिर कइले बा भर गांव के तेल लगावत रही है भर गांव हिया भर गांव तब का मरद से काम बा हमरा से काम बा केहू से काम नहीं तोरा से काम नहीं हां काहे नहीं खे काटा खा के चुरुकिया कबार के रख तार ना चुरुकिया कबार दे ना चुरुकिया का हम ना तार माई की करब ओ इनकर बहिन के लोग हम अब फोन करत नहीं ना इतना तलक प हां तो जा कर बुझा जाए जा कर क्या कि अपन बहिन का लिया जस हम हां हां बुझा जाए अपन क्या माईया के लेके रह काहे के बियाह क के लिए जाई के
हाँ जीवन भर वही रही है खाइए तू पिए माई के लेके रह हमरा के लेके ना रह खाली माई करो बतिया में माई। हाँ तो तू अपन बाबू के लेकर रहो नहीं हो खाली अपन बाबू के लेकर लेकिन ढेर नहीं की बोलत। हाँ तो तू कौन आय? कम बोलत रे ढेर नहीं की बोलत। तू कौन कम बोलत रे हमारे बाबू ऐसे करतावन हमारे बाबू के पट्टी से लेके लड़तानी। अरे तोर खानदान कहते बानी कि एकदम भाग और गिरा दे मार दे गिरा सब वाले दे चल जाइयो गिरा दे कि चल जीब तू माई भीरी अपन नाटे रही बता पहले लखा नहीं की अब दूसरा मोगल बन बदल गइल बनी जान जाइयो बदल गइल बड़ू ना तो हमहू बदल लिए जाइब लगल है बदल जा जान जी हो बदल सुतल में मार दे मौड़वा फाट फूट जाई ना के तब बच जाइब ना ते एक का मोछे सिरसी से कबार दे अभी जानते नहीं खा ठीक है बा हाँ। कबरी हो कबारिए दे मार दे रामा निकाल के ना मुहवा में ठीक है अलालाए लग चिदी कोरिया जाओ एकदम मन बिया ए छोटा की हां सुनबू कजी का बात करे के रहे का कुछ बात का तू जाना तो नुकू घर के रे भैया अरे हम माथा में बाथा धलेले बाजी एगो प्लान सोचले बनी है का घर में रहते बिया कर दिन रात कर बेकार से बढ़िया बनू कर मेजियो ओंठ के बिक जा पुलिस प्रशासन धली तो पुलिस प्रशासन आता ना गांव में मर्डर होगा तो पुलिस प्रशासन ले डराता रे हाथ गोड़ झाड़ के एकदम खड़ा हो जाए और का प्रूफ बाटे बिल्कुल ना ऐसन करी ना कि इतना शासन दी जे ना कि उ बुढ़िया अपन मने भाग जाओ ना तो ओकरा सुतले में रात खानी ले जा के ओनी टांग के बिक दी जा खेतवड़िया में कैसा एकरा के ना घिसरा के बहरी चल निकाल वहां बांध देवे के आंखिया बांध देवे के केहू के नजर ना रानी जेतने घर में रहती है खाते खा देखो तो ई आदमी हम कितना मोटो छोटो आए रहनी पहिला के का ऊ हो गइल बड़ी हम आधावा हो गइल बनी ऊ डबल हो गइल बड़ी बता दे ना दिन भर आदमी स्प्रिंग लेखा नाचत रहता हाउ दुआरी करत रहता चल ये काम कर चल ए बुढ़िया सुतल बिया हे भगवान जी खैला बिनु दम मन तड़फड़ात हुए समझ में नहीं का हम करे मरुआई छूटत के करा घरे खाए जाई मांगे जाई हम ये एकरा से बढ़िया बा तो मर जैती हम ठीक रहे ओए मैं हाय ढोका छोटा पेड़ बेटा गुल मार सब पता नहीं के हां ये दे हम अब के दुआरिया पे अपन भोतरन के देखावत रु कोकनन के मए ए कनिया हम का करतन बताओ तो जो कुछ बोल ले बनी हम आए लेला का बड़ी रे बुड़ कोकन देह ले बड़ो नहीं खे जाए के रे तर महुआ त नहीं खावत देखावत रे जे बहरी अपन भोतरन के बुढ़ावन के कि पता ये मार कुल चोचर के अंगूठी के पहनता हमनी के कहूं हाथ में अंगूठी नहीं के है पीतर के पहन ले बनी अपन बनवा लसन हमरा कते हमर बनल बस सुहाग बतावे तकलन करत मैं नहीं लोटिए दबा के रखत रु तू ही ना मालिक बने बाड़ू सुन ना मालिक न तो बन ठीक बनो जेतना रखले बे अकाउंट में हमरा के दे दे लिया के ए कन्या देखो हाथ जोड़त हम तो जन को कुछ नहीं की बोलत हमरा के मारो जे हाथ मत जोड़ो ठीक न ये लड़ा दे के मर जीबो अभी मरिए जाइबो आय हो माय एका के गाय से बाहर निकल धर सब हाथ धर ए कन्या देखा जा हमरा के घर से बाहर ए कन्या अरे ई सब तू का ये का करते रे करते पानी के चल खाना नहीं के खा देखा तो हार में सब में का पहले भी माई गई थी तो बेचार कर खाना दबाओ ये सिंह का के नरे खाना लिया जाता है ना बाबू तो अंजन से ये बनी की जानता नहीं ये बनाले बनी ना कद्दू के सब्जी और रोटी हम हलवा सुबह के बना के रखले बनी हां चल चल ए बाबू हम कुछ नहीं की कह हम एक दिन रात हमरा के मारत गरिया से तो से नहीं की कहत कहबा जाता मथरिया हमर झूठ बोलती अभी मार के घर से हमरा के निकालत से रही लोला ध के कान ध के कबार देलैया देखो मारे गाड़ी चल के पहले चल है अरे कैसे काय करती रे बताओ अरे अरे सारा तू अपन मेहरारू के ले जो खदे ले चले जो भाई के बोला के जो नहीं हो छोड़ दे जो पहले ये ना रहबे उनका अपना अपना गांव में जाता हां अरे कुछ हां क्या होना ये घर में से नहीं ढुके जा निकल हमें पूरा जो अपने भाई के लिए ला जो ये घर में ना रहिए सर अरे खोलो भैया हम आवत नहीं हो अरे तोनी ये भागा जा घर अपना भाई के बोला के जसन तोनी के माई के हमारा अत्याचार करतो सर मारतो सर रे खोलो हो भैया खोलो हम आवत नहीं अभी रुक जाओ अभी हनी को नहीं रख ले रहा हां अरे भागा जन दोनों को बदमाशी में हमारे मन अरे खोला हो वाह चला रवि कोई हटे